Dear student, Assalamu alaikum. Welcome to my YouTube channel. आज हम आपको आसान जुमले बनाना सिखाएंगे। जीम नून गाफ लाम जंग गाफ लाम गल लाम अलिफ ला जंगला ते साकिन जंगलात जंगलात हे मीम ये नून गुन्ना हमें जीम नून जन गाफ लाम गल जंगल लाम अलिफ ला जंगला ते साकिन जंगलात सीन बड़िए से लाम काफ लकड़े छोटियड़ी लकड़ी हमें जंगलात से लकड़ी हे अलिफ हा स्वाद लाम सिल हासिल हे वाव हो ते छोटी ती होती हे बड़िए हे हमें जंगलात से लकड़ी हासिल होती है। नंबर 2 सीन काफ वकू सुकून नून साकिन सुकून मुसलमानों मीम सीन लाम सल मीम अलिफ मा मुसलमा नून वाव नो नून गुन्ना मुसलमानों काफ वाव को मुसलमानों को नून मीम अलिफ मा नमाज साकिन नमाज मुसलमानों को नमाज पेड़े पर दो चश्मी है नून बड़िए ने पढ़ने सीन बड़िए से पढ़ने से सीन काफ सक काफ वकू नून साकिन सकून मीम लाम मिल ते अलिफ्ता मिलता हे बड़िए है मुसलमानों को नमाज पढ़ने से सुकून मिलता है। यहाँ जो सेंटेंस में वर्ड्स होता है वो वर्ड हमें यहाँ यूज़ करना लाजमी होता है। जे ये अलिफ या जिया दाल साकिन जियाद ते छोटी ती ज्यादती हे मीम ये नून गुन्ना हमें काफ सीन किस सीन छोटी सी किसी काफ बड़िए के किसी के बे दो चश्मी है छोटी भी किसी के भी सीन अलिफ सा ते दो चश्मी है साकिन साथ हमें किसी के भी साथ जे ये अलिफ या दाल साकिन ज्याद ते छोटी ती ज्यादती नून पहाड़ वाला है ये नून गुन्ना नहीं काफ रे कर नून छोटी नी करनी चे अलिफ चा है ये बड़िए चाहिए हमें किसी के भी साथ ज्यादती नहीं करनी चाहिए। नंबर 4 गाफ नून अलिफ ना हे साकिन गुन्हा गाफ अलिफ गा रे साकिन गार गुन्हा गार गाफ नून अलिफ ना हे साकिन गुन्हा गाफ अलिफ गा रे साकिन गार गुन्हागार काफ वाव को गुन्हागार को अलिफ लाम अल्लाम है ला अल्लाह काफ बड़िए के अल्लाह के आइन जाल अलिफ जा अजाब साकिन अजाब काफ अलिफ का अजाब का सीन अलिफ सा मीम नून अलिफ ना
سامنا کاف رے کر نون الف نا کرنا پیڑے پڑے بڑیڑے پڑے گاف الف گا گنہگار گنہگار کو اللہ کے عذاب کا سامنا کرنا پڑے گا. نمبر 5 میم یہ سین رے سر میسر میم یہ سین رے سر میسر دال واو دو لام تیلت دولت میم نون دال ساکین مند دولت مند کاف واو کو ہے رے ہر الف مد آ رے الف را آرا حمزہ شین زیر عش آرائش دولت مند کو ہر آرائش میم یہ سین رے سر میسر ہے واو ہو تے چھوٹی تی ہوتی ہے بڑی ہے دولت مند کو ہر آرائش میسر ہوتی ہے. ڈیئر اسٹوڈینٹ آپ اس ورک کی اچھی طرح سے پریکٹس کیجیے گا اور مجھے لائک شیئر اینڈ سبسکرائب ضرور کیجیے گا. اللہ نگہبان.